بسم اللہ الرحمن الرحیم اینڈ السلام علیکم. تو جیسے کہ آج ہم جاتے ہیں ایک اور ٹاپک کی طرف جو ہے اینشنٹ میرینر. تو یہ جو پوئم ہے اینشنٹ میرینر یہ سیمیول ٹیلر کولرج کا لکھا ہوا ہے اور یہ ایک عظیم مطلب کہ ایک گریٹ رائٹر ہے اپنے دور کا سیمیول ٹیلر کولرج. اس نے اینشنٹ میرینر لکھا ہے اور یہ جو بندہ ہے پوئٹ ہے یہ کرسچینٹی سے وابستہ ہے اور اس پوئم میں اس نے کرسچینٹی کو یا مطلب کہ ریلیجن کو اور انسانیت کو اور انسان کی مورل ویلیوز کو ڈیفائن کیا ہے ایویلیویٹ کیا ہے. تو ابھی ہمارا جو کوشچن آیا ہے وہ یہ ہے کہ دا رائم آف اینشنٹ میرینر از اے اسٹڈی آف سن اینڈ ریڈمپشن تھرو ریئلائزیشن. کہتا ہے کہ یہ جو پوئم ہے اینشنٹ میرینر یہ ایک سن مطلب کہ ایک گناہ اور اس کی ریڈمپشن مطلب کہ اس کی معافی کی اس میں بات کی گئی ہے. مطلب کہ ایک گناہ کیا گیا ہے اور اس کے بعد وہ گناہ ریئلائز ہوتا ہے کہ ہاں میں نے غلط کیا ہے اور اس کے بعد وہ معافی ملتی ہے. معافی مانگنے کے لیے بندہ کھڑا ہوتا ہے اور اس اسٹوری پر یہ جو کہانی ہے یہ ڈپینڈ کرتی ہے اینشنٹ میرینرز. تو جیسے کہ میں نے پہلے بتایا کہ یہ جو پوئم ہے یہ کرسچینٹی سے وابستہ ہے. تو ابھی اس کی تھوڑی اسٹوری ہے اور اس کے بعد یہ ڈیفائن ہوگا کہ یہ مطلب کہ ایک سن اور ریڈمپشن کی کہانی کیسے ہے. تو ہوتا ایسا ہے کہ کچھ میرینرز ہوتے ہیں جو بوٹ میں سفر کر رہے ہوتے ہیں ایک سی کے تھرو اور وہ ایک پرندہ دیکھتے ہیں جس کو البتروس کہا جاتا ہے البتروس. اور ان میں سے ایک میرینر جو ہے وہ اس البتروس پر اٹیک کرتا ہے اور اس کو مار گراتا ہے اور اس کے بعد وہ اس کو ہاتھ میں لیتا ہے مطلب کہ اپنے پاس اس کو تھام لیتا ہے اپنے پاس رکھتا ہے اس مطلب کہ پرندے کو. تو اس بات کو نظر میں رکھتے ہوئے مطلب کہ ایک پرندے کو مارنا بھی ایک سن ہے. تو اس ٹیلر کولرج نے اس کو ایک سن کہا ہے اور اب اس کی ریڈمپشن کیسے ہوتی ہے وہ بھی اس کو مطلب کہ آگے بتائے گا. تو یہ جو اینشنٹ میرینر پوئم ہے اس میں سمبلزم بہت زیادہ استعمال کی گئی ہیں. جیسے کہ یہ کچھ لوگ ہیں ایک سی میں سفر کر رہے ہیں اور ان کو ایک پرندہ نظر آتا ہے جس کو وہ مار گراتے ہیں تو یہ بھی ایک سمبلزم یوز کی گئی ہے. تو ایکچولی یہ ایک اور واقعہ ہے جس کو ڈیفائن کیا گیا ہے ادھر. تو کہتا ہے مطلب کہ ایک ادھر سمبل یہ یوز کی گئی ہے کہ جب وہ بوٹ میں سفر کر رہے تھے لوگ تو وہاں ٹھنڈی سی ہوا چل رہی تھی اور اس ہوا کو بھی مطلب کہ ایک سمبلزم کی طرح یوز کیا گیا ہے اور پھر پرندے کو بھی سمبلزم کی طرح یوز کیا گیا ہے. اور یہ کہا گیا ہے کہ یہ جو ہوا تھی جو چل رہی تھی ایٹماسفیئر میں وہ اس پرندے سے بہت محبت کرتی تھی اور جو وہ پرندہ تھا البتروس وہ انسان سے بہت محبت کرتا تھا اور اسی انسان نے جس سے وہ محبت کرتا تھا اسی انسان نے ہی اس کو مار گرایا. تو یہ ایک سمبلزم ہے اس کے پیچھے ایک کہانی ہے جو کرسچینٹی سے ریلیٹڈ ہے. تو اس میں سیمیول ٹیلر کولرج نے ایک کہانی یہ بیان کی ہے کہ جب حضرت عیسیٰ علیہ السلام کو یہ جو کرسچن لوگ ہیں یہ اللہ کا بیٹا تسلیم کرتے ہیں تو اسی جگہ پر بھی یہی جگہ مطلب کہ بات کہی گئی ہے کہ لوگوں نے حضرت عیسیٰ علیہ السلام کو قتل کر دیا اور اس کو سولی پر چڑھا دیا اور جب کہ حضرت عیسیٰ علیہ السلام سے اللہ بہت محبت کرتا تھا
अल्लाह को हज़रत ईसा अलैहिस्सलाम बहुत प्यारे थे, और जबकि हज़रत ईसा अलैहिस्सलाम को लोग बहुत प्यारे थे, और उन्हीं लोगों ने हज़रत ईसा अलैहिस्सलाम को मतलब के कत्ल कर दिया और उसको सूली पर चढ़ा दिया। तो इस जो ये एंशंट मैरिनर है, अब वहाँ बात होती है कि परिंदे को उन्होंने गिरा दिया, मार दिया, जबकि वो जो स्पिरिट था, और हवा को एक नाम दिया गया है होली स्पिरिट। जो हवा चल रही थी उन मतलब के मैरिनर्स के साथ, या जो समंदर के ऊपर हवा चल रही थी उस टाइम, उसको कहा गया है कि होली स्पिरिट। तो वो होली स्पिरिट उस परिंदे से मोहब्बत करती थी, और परिंदा इंसान से मोहब्बत करता था, और इंसान ने ही फिर परिंदे को मार गिराया। तो इसी के साथ कहता है कि अल्लाह जो है वो हज़रत ईसा से मोहब्बत करता था, और हज़रत ईसा इंसान से मोहब्बत करता था, और उन इंसानों ने ही हज़रत ईसा को कत्ल कर दिया। तो इसके बाद क्या होता है कि वो जो बोट चल रही थी, जिन्होंने ये क्राइम किया, जुर्म किया, उन पर एक आफत नाज़िल हुई, और वो मतलब कि एक ऐसी मुसीबत में फंस गए जहाँ से उनका निकलना बहुत मुश्किल हो गया। और उसी सफ़र के दौरान ही उस बोट के कुछ जो मैरिनर्स थे वो मर भी गए थे। तो उन पर एक मुसीबत आ पहुंची थी। तो वो जिसने ये काम किया, मतलब ने ये मतलब कि उस जिसने परिंदे को मारा, उसने ये रियलाइज़ किया कि जो मैंने किया है वो गलत किया है, और उसी की वजह से ही हम मुसीबत में फंसे हुए हैं। तो उसके दिल में एक ख्याल आया कि मुझे माफ़ी मांग लेनी चाहिए, मुझे मतलब कि रिडेम्पशन की तरफ जाना चाहिए। उसको अपना जुर्म रियलाइज़ हुआ कि हाँ, मैंने वाकई रियलाइज़ मतलब कि मैंने जुर्म किया है। उसके बाद वो क्या करता है, वो झुकता है, मतलब कि उसी खुदा के बारगाह में झुकता है, रियलाइज़ करके झुकता है कि हाँ, मैंने जुर्म किया, पर वो गलत था, और उसके लिए मैं माफ़ी चाहता हूँ। और फाइनली होता क्या है कि उसको माफ़ी मिल जाती है, जो उसने जुर्म किया था उसकी माफ़ी उसको मिल जाती है। तो इसी तरह से मतलब कि इस पोएम में एस टी कॉलेज ने सिर्फ हज़रत ईसा अलैहिस्सलाम की कहानी को एलाबोरेट नहीं किया है, पर एक और भी इंसानियत की कहानी की बताई है, उसको डिफ़ाइन किया है कि जब भी आप कोई जुर्म करते हैं, जब भी आपसे कोई क्राइम होता है, तो एक जो ज़मीर वाला बंदा होगा, जो अच्छा सा और ज़मीर वाला बंदा होगा, वो अपने उस क्राइम को ज़रूर फील करेगा, रियलाइज़ ज़रूर करेगा उसे, और उसी रियलाइजेशन के बुनियाद पर वो माफ़ी का तलबगार बनेगा, जिसको हम रिडम्पशन कहते हैं। तो जब गुनाह रियलाइज़ होगा तो हम उसके लिए माफ़ी मांगेंगे, और माफ़ी मांगने से वो जो अल्लाह है वो गफूर रहीम है, वो बख्श देता है, माफ़ कर देता है। तो ये जो राइम ऑफ एंशंट मैरिनर जो है, इसमें सिन की भी बात हुई कि उस मैरिनर ने सिन किया। उसके बाद रिडम्पशन की भी बात हुई कि उसने बाद में मतलब कि रिडम्पशन, माफ़ी के लिए वो उसने हाथ उठाए थ्रो रियलाइजेशन, जब उसने रियलाइज़ किया कि हाँ, मैंने वाकई जुर्म किया है। तो पूरी लाइफ के हर मोड़ पर जब भी हम गलती करते हैं हमें रियलाइज़ होगा, अगर हम जिंदा दिल होंगे तो। और उसी रियलाइजेशन के बुनियाद पर हम अगर माफ़ी मांगेंगे, खुदा की बारगाह में झुकेंगे, तो वो बेशक हमें माफ़ कर देगा। तो यही कहानी है इस मतलब कि पहला जो हमारा सवाल है एंशंट मैरिनर वाला, तो उसमें ये कुछ बयान किया गया है कि इंसान सिन कैसे करता है, और उसके बाद रिडेम्पशन कैसे होती है, और फिर रियलाइज़ कैसे होता है। पहले उसने हज़रत ईसा अलैहिस्सलाम का एग्जाम्पल दिया कि वहाँ सिन होता है, फिर रिडेम्पशन भी होती है, और फिर बाद में उसने आम इंसानों की मतलब कि एक सोशली एक बात की है कि जब भी आप सिन करें तो उसके लिए आप रियलाइज़ ज़रूर करें, और रियलाइज़ जब हो जाए आपको तो उसके लिए आप रिडेम्पशन की तरफ जाएं, और अल्लाह पर उम्मीद रखें, वो बेशक आपको माफ़ कर देगा। दोस्तों, अगर आपने हमारे चैनल को अभी तक सब्सक्राइब नहीं किया तो जल्दी से सब्सक्राइब के बटन पर क्लिक करें, और साथ ही बेल आइकन को भी क्लिक करें ताकि हमारी आने वाली सारी अपडेट्स आप तक पहुंचती रहे। शुक्रिया।